करी रे साला दिमाग में टेंशन हो गई बा सारा केरी कोनो एक 14 तारीख खिचड़ी पड़ गल बा वहीं दही के इंतजाम नहीं थी कोनो लागत है फार्मूला फसावे के पड़ी कोनो नौकत नहीं कौन सा बोला ना तोहरे घरे जात रहे तोहरे से काम बा एगो बात कही कह के उसे कहबा ना ना सच एगो बात कही के उसे कहबा ना हो मजाक ना के उसे कहबा ना 14 तारीख के खिचड़ी पड़ गइल बा का करी दही के इंतजाम में बानी सोने के जटा बोला एगो पारा बेल बा दही लेके आ चले जा अच्छा चलो तब बैठो चलो हको देखो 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 क्या यार का करल जाओ ना मिली का ना मिली तो का करी भेपो जाई अच्छा चलो तो नी जटे बाबा लग से देख लेवल जा नाम जटे बाबा अरे खुश रह सर बना जटे बाबा का करेला सर तने देखो ना 14 तारीख के खिचड़ी पड़ गइल बा और ई तो चिड़े थी दही के जामे नहीं सोचनी से तोरे लगे पारा दियल बा उहे तने ओह नो सुख गल लेकिन पीरा के एगो गधई बियाल बिया जाके उनके लग से ले लियो सो दही गधई के अगर उनके लग ना जवार के बकरी बियाल बिया एगो जा सब मोट छाड़ी बिया अबे बियाल बिया करे से दही लेके और 14 तारीख के घेप लियो सन अब की लास्ट जोगाड़ बा का करल रे ना मिली तो चले का पीरा लो चले के पीरा लो उनके लगे खीरा ना पीरा बा चल ई का करता सर देखो ना तनी खिचड़ी पड़ 14 तारीख के खिचड़ी पड़ गइल बा तो ओकरे दही के बेचदा में घुमतनी से कोई नहीं देखो सन हमार तो गधई भी सुख गल बिया लेकिन गुदर के बसंती गाछ चुअतिया जाके ले लियो सन उनके लग से तारी आ दही आ जाके 14 तारीख के घेप लियो सन